मोर सिक्का गिरिस का चिक ले बाजिस रे। ए टूरी के अतिक दिमाग नहीं हे। कैसे जी? कोई बर रुख में भैंसा चघही बे? अउ उही डहन ला देखिस रे। हाँ। तान में फट ले पप्पी लेते हों। वाह। अब मोर कैसे वो 10 के सिक्का गिरिस, चिक ले बाजिस रे कहात। हाय, ये भाई। हाँ। बोल ना यार, बोल ना यार। वो वाले ला? हाँ, हाँ। ए, ते आ तो वो। काय रे? ते बिहाव करबे का? नहीं करों रे, अभी तो पढ़ाई करत रही। वाह, कढ़ाई बेचत कथे भाई, चाय गंजी मांग ना यार, चाय गंजी। भैराज का। सुन ना भाई। हाँ। मोर बर 1.5 दर्जन आहे मांग ना यार, कोप। का कोप बे? कोप। कोप, कोप कथे हो? शरम लगे, पढ़ाई करत का आता? काला कथे हो? फर्स्ट ईयर करत हों। अउ कते कर फट गे रे? अंते तंते सुनथस रे तेहा, फर्स्ट ईयर करत हों, बारीक बात, तेरहवीं कथे दाई फर्स्ट ईयर तो। कोन मार के कथे तेरहवीं मानबो कथे? अरे, ओ हा अब ऐसे पढ़ाई करत हे जी। गौ। तो जी। अउ मैं वहाँ कोन मार के कहात हों? तब बुढ़ात जबे हो। नहीं बुढ़ाव रे, कतको झन लेगइया हे तो। गौ। ए निके म टूरी बुढ़ा जबे, लकड़ी कस सुखा जबे, कोठा म टूरी फेंका जबे, दिन दिन कस बाती हो। तोला कुकुर घलो नहीं सुनी टूरी, नहीं सुनी। सक्सेस पॉइंट, झिटिया 2 पॉइंट से आगे। वाह, अउ बोनस ले कहाँ होते, कोन दिही बे? आय? बोनस ले हस रे? त? अब मैं वो ढंग ला देखबेच नहीं करत। आय? अच्छा, बोझो साले ला। हाय। ते तो मार खाबे रे दारी रे। अरे चल रे, रेहे रब सीट ले, गोबर ला टूरी मन धर के लेगे। चल, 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 खा, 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 चल, चल, चल भाई। दादा। अरे आगे रे गोबर बिन के रे। दादा गा। का हो गे रे? दादा। अरे बने तो गोबर बिने लगे रहे हो त काबर रोवत हो? दादा गा। अरे काबर रोवत हस बताबे त? गोबर टूरी लेगे। का? गोबर टूरी लेगे। वाह रे, वाह रे, लेड़गा कहीं, गोबर ह टूरी लेगी। अउ सब बात ला बतात हस, अउ एक झन टूरी ल बोजे रहे हो तेला। ए! काकर घर टूरी ल बोजे रहे रे? हैं? कैसे भैरा? एती आ रे। एती आ। ते हा काकर घर टूरी ल बोजे रहे? अगर कोई वो टूरी अपन ददा ल बताही, अपन ददा ल धर के रही, तोला कुटकुट ले मारही, बता देत हों, बोजे रहे हो करत हस। त गोबर कहाँ हे? टूरी मन लेगे। त तुमन कैसे करत रहे हो? ये टूरा हरे। ये रे, मैं तुमला बार बार कथों ना कि घर के काम बताहूँ त करबेच नहीं करो तुमन। दादा! वाह, का हो गे रे? हम बिहाव करेंगे। वाह, बिहाव करेंगे वाले, यहाँ एक झउआ गोबर ला लान नहीं सके, वो बिहाव करेंगे करत हो। अरे, ते बिहाव मिहाव मत कर जी भैरा, मान ले जाए कोई भौजी आगे, है नहीं, कोई भौजी घर में आगे, अउ चल ना मड़ई जाबो जोड़ी कही तोला, तले गाड़ी निकालो फट ले कही भौजी हा, त काला धर के आबे ते वो भैंसा गाड़ी धर के आबे, ते मरबे त बाँचबे रे। मैं बिहाव करूंगा। वाह। हे, भैरा कहीं के बिहाव करूंगा वाले। तोर बिहाव करना है त नहीं करना है? वाह, अरे नहीं करना है तोर बिहाव। तोला करना है। ये कैसे? ते काकर सन करबे रे? ओ गोबर बिने ला रहिस ते टूरी मन सन। गोबर वाले सिन? त जी। त एक झन गोबरहिन से महूं करहूं भाई। त बाबू ल पटा दे नी यार। ओ मन नी पटी ते नी पटी, बाबू ल पटा। बोल के देख, बोल के देख। बिहाव करबे नहीं का? अरे त लड़की वड़की देखबो तभे त बिहाव करबो का रे। मैं त लड़की देख डरे। वाह, कहाँ देखे हस? कोन गाँव रे? कोन गाँव रे? आय? कोन गाँव हे? हिटिया। झिटिया। झिटिया कथे? झिटिया। झिटिया। त वो लड़की मन ला कहाँ देख डरे हो तुमन हा? गोबर बिने गे रहे ते डहा। वाह रे, वाह रे। अब गोबर बिनइया टूरी ल एक झन ला बोजे हों कहाथे हा, अउ कोई वहू टूरी रहि गे, त उकरे घर चली देबो, त ओकर ददा का कही? वाह, वो तो नो हरे गा। त वो कहाँ रथे वो तरे? तो कपड़ा लत्ता म ठिकाना नहीं, वो नारा वाला पहन के वो शहर के हरों कहत रहा है। ऐसे? वो रायपुर के हरों कहत रहा है। एकर मतलब तुमन हा, तुमन ला गोबर मा भेजे, तुमन दोनों भाई सुनता हो का हो कि बाबू ला घर में जाबो अउ बाबू ल कबो कि बिहाव करबो कहिके, है नी? तभे आके बोलत हो घर में, वतिक दिन ले बिहाव नहीं कर। वाह रे, वाह रे, त ओकर घर वाला देखे हो? हाँ, मैं देखे हूँ। हाँ, तेहा कैसे नहीं देखबे, है नी? तोला बिहाव करना है। उकर भाड़ी ले एक दिन कूदत रहबे, मोर माड़ी सोला। हे! भाड़ी कूदत चल दे। अरे, चोर चमार, ते कहाँ के रे वो डहा? हैं? चल, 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 चल। चलो। चलो, चलो, चल भाई। चलो, जाबो त। ए भाई। हाँ। इही हरे का जी? हाँ, इही घर हरे। दादा। हाँ, इही घर हरे रे। मैं कैसे जान रहे हों गा, इही घर हरे कहिके? तब ते जान, अब ते अउ आ रहे होबे एक आध घाव। ता कैसे हा भोंगरत भोंगरा हे गा? कहाँ भोंगरा हे रे? यहाँ दे सत, सत हवे तो। हाँ, चल, चल, चिल्ला जल्दी बला भाई। एक काम करथन ना। हाँ। ये भैरा ल चिल्ला ल कथन। यही आ है यार, पहली बार। चल रे, चिल्ला ते हा। मैं चिल्लाहूँ? हाँ। दादा। हाँ। इकर घर दरवाजा लगे हे ता? अरे दरवाजा लगे, सखरी त नी लगे हे ना, भीतरी में होही सगा मन हा, हैं? चिल्लाबे तहन बहरी डहर निकलही। ऐसे? हव। चल ठीक हे। चल चिल्ला। दरवाजा ल खोलो न बे। ते हा ओसने कही। कस रे भैरा, मैं तोला चिल्लाए ला कहत हों, त वइसने चिल्लाबे, हैं? अरे प्यार से चिल्ला जी, प्यार से। प्यार से? हाँ। दरवाजा ल खोलो न ददा हो। ओ बइठे ते मन नी सुनत हे आघू में। दरवाजा ल खोलो न ददा हो। अरे अच्छा से चिल्ला। अच्छा से? हाँ। दरवाजा खोल कुत्ते। जा, मैं मर जाहूँ तब नी आऊँ मैं, हाँ। कस रे भैरा, मैं तोला अच्छा आवाज लगाही, चिल्लाही सगा ला, ऐसे कहि के तोला बोल देंव, त का वइसने दरवाजा ल खोलो ना कुत्ते कबे? कोई सुन पारे रहतिस, ठेंगा धर के निकलतिस, मैं कुदातिस सब ला सीधा बेंदाड़ी के रास्ता। एती आ, अरे, एती आ। ते चिल्ला गा, ओकर ठसा नी परत हे। चला, एती आ ते। हाव, हाव, हाव। एकर बैठो। हाव, हाव। अउ सुनो, मैं तुमला समझात हूँ, हैं? हाव। बात कोई करे हो, चुपचाप बैठे रहो, एक शब्द नहीं बोलना है तुमला। नहीं, नहीं, नहीं बोला, नहीं बोला। हाँ, अउ को बोले हो ना, ते देखत हो नहीं, ये लौठी माड़े, उही में पजहूँ तुमला। ये सगा पारा नहीं हो का जी? अरे कोन रे? ये नाऊ ठाकुर ला कहे रहे, वहाँ दाढ़ी नहीं बनाओ, कहिके फेर आ गए दाढ़ी बनाए बर। जा, गरम पानी ला रे। रहा, रहा ले ली। ये सगा कइसन के होही रे? हमन ला नऊ कहत हे। नऊ कहत हे, देख। ओला त आन दे बहिरी डहा। ऐसे? वो ओकर बताथों मैं मजा। हाँ, चल ठीक हे, बला तोला। चिल्लात हूँ। अरे ये सगा, अरे हमन ह बेंदाड़ी रथन जी। बेंदाड़ी रथो? हव। अरे, मैं ह नऊ ठाकुर के भोला अरे, बहरी डहर निकलबे तभे जानबे कोन ए, नऊ ए, ते काय। अरे वाह, जय सेवा, जय सेवा, जय सेवा। जय बूढ़ा देव। जय बूढ़ा देव, जय बूढ़ा देव, बैठे तीन चार ठन पीढ़ा देव। ये ह पीढ़ा मंगइया हे, तइसे लगथे दादा। त हमन ह गरम पानी नी बनान। हाँ, हाँ। आजकल ठंडा पानी बनाथन। अउ बॉयलर ला कइसे करथे रे? ओसने करथन। अच्छा, हाँ, मैं नऊ ठाकुर कहात हूँ, तेकरे सेती कहात हूँ बाबू रे, मैं ओर से गलत हो गई, इसलिए, ले, ले। ता कइसे आहो जी? रेंगत जी। अरे। बड़ा विचित्र हे सगा मन ह गा। अरे वइसन नइ कहँव गा, कइसे ढंग के आहो कथँव? ओ का हे, इकर का पता मिलिस न रे? हाँ जी, हाँ। दू ठन पोई हे कहिके। कस रे भैरा, ते इहाँ मोला धर के लाहस का कुकरी खोदे लाहस? हैं? कि लड़की खोदे लाहस? अवेल में बने गोठियाही कहात। उही बात में तुमला बार-बार कहे, चुपचाप बैठू, अइसे कही, बात मैं करहूँ, अइसे कही, कहात हों तिहाँ लवा। ले, ले, बात कर। का हे सगा, हमला पता चलिस। हाँ। झिटिया में, राधू कोर्राम यहाँ दू झन लड़की हे, शादी करइया हे, अइसे कही। हाँ, हाँ। मैं सोचेंव, अब चलो भाई, मोरो लइका मन शादी के लायक हो गे हे। हाँ, हाँ। है नी? हाँ। अब त मैं कथों, चलो झिटिया जाबो रे, लड़की मन ला देख दुखा के आ जाबो। हाँ। अइसे कहि के तुँहर घर आ हन। अच्छा, हाँ, हाँ, हाँ। त लड़का मन ला लाहो? हाँ, उही दे, ए बइठे ते मन हरे। ए लड़का मन हरे? हाँ। अरे, हाँ जी। अरे, ए बाबू, आता, आता, आता। कस रे बाबू? हाँ। ये हा काय रे? आय? ये हा काय? ए हा? हाँ। ए हा मोर अर्थिंग हे। अर्थिंग हे? हौ। चले कहीं रहा है। कस रे बाबू? हाँ। तुँहर खेत खार कति गुन हे जी? आय? खेत खार कति गुन हे? खेत खार? हाँ। अउ आगे, अउ पूरा ओरियान तन में एक के बार में बता। हाँ। खेत खार कति गुन हे, का पढ़े हो कथों जी? आय? मैं अलकरहा फंस गेंव जी। अरे, जा तोला बलात हे। मोला? हौ। कति गुन खेत खार हे कथों जी? का किहिस रे? खेत खार कथे रे। खेत खार? खेत खार में मत जा। अच्छा। दू ठन कुकरी फारम न जी। हाँ। तो टूरी जही, साग नहीं ते एक ठा चियान मुर्गे डउसन। अच्छा। दू ठन बोर। हाँ। एक ठन बोर में पूरा धुर्रा फेंकाथे। अब एक ठन में तो बिना मशीन के पानी गोद, गोद, गोद फेंकाथे। आज तक देखे हो का बिना मशीन के पानी आज? अबे देख ले ये मन ला। चमत्कार, चमत्कार। यूट्यूब चैनल खोलबे, देखबे बोर ला। अरे बाप रे। अब काकरो चैनल ला मत खोलबे, हर्ष भैया के चैनल ला खोलबे। हाँ, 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 हाँ। ता ते का पढ़े जी? ए? ते का पढ़े? ते मोर पढ़ाई मत जान रे। का जी? नंगत पढ़े हों, कस के पढ़े हों, हाँ, हाँ। अलकरहट पढ़े हों। अच्छा। मोर दिमाग खराब हो गे। हाँ। पांचवी में फाइनल कर देंव। बड़ा विचित्र हे। कते स्कूल में पांचवी में फाइनल करत होही कथों। चल कोई बात नहीं। अरे ए बाबू, ए अर्थिंग वाले, ए रहना। तोर कतिक तक के हे ते? आय? ते का पढ़े बाबू? अरे तो टूरी ल दे देन जी। अरे कैसे, कैसे दे दो जी? अरे मोर गोड़ हाथ मजबूत हे ना जी, भूख मारू तक बोलबे जी। अरे बाबू, ते नहीं जानस। अरे कम से कम दसकत के पुरते आदमी ल पढ़े लगथे। पढ़े हों। हाँ, हाँ। फिर ले देख पढ़े हों। लॉकडाउन में पढ़े हों। हाँ। लॉकडाउन के पहली पढ़े हों। हाँ। लॉकडाउन के हद आखिरी 2025 में पढ़े हों। हाँ। ये दू चार दिन होत हे। हाँ। मैं ह छोड़े हों। हाँ। तीसरी को पार के बेचनी करे हों। ओहो, अब्बड़ पढ़े। चल कोई बात नहीं। ये सगा। हाँ, काय जी? तोर लइका मन ला तो देख डरे मैं, हाँ? हाँ। है नी? चल, अब मोरो लइका मन ला बला लेथों। हाँ। आजकल जानथस ना, लड़की लड़का के मन दिन। सही बात हे सगा। अरे, उंकर मन पसंद आगे, उंकर पसंद हे, हमर पसंद जी। हाँ। है नी? चल, मैं बला लेथों मोर लइका मन ला। ये चंपा चमेली, ए चंपा चमेली। काय हो? कस हो, कहाँ चल रहे टूरी मन आ गे, टूरी हमन मन। पानी गिरेन गा। टूरी मन। अरे, हमर सगा आय। सगा हे? हाँ। कहाँ के गा? अरे, अब्बड़ धुरिया के। अब्बड़ धुरिया के? हाँ। तहुल गाँव के नाम होही गा? वाह, बेंदाड़ी रहन के। बेंदाड़ी के? हाँ। आई, काबर आए हे गा? ओ मन, हाँ, तुमन ला देखे बर आए। आई, हमन ला देखे ला आए? हाँ। बैठ रे, बैठ रे, मैं बैठ रे। एक काम करो। हाँ। अउ कहाँ हे छोटे टूरी? हावे ना, लेन बतान ते का बात दिला। तुमन हाँ लोटा में पानी धर लेव, अउ सगा मन ला देख लेहू, पाँव पलगी करके आ जाहू बेटी। हाँ का? ले जाओ। हाँ। टूरी मन हाथ पाउडर धरे, चल तैयार हो। हाँ, पाउडर, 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 पाउडर। लुका ले बेटा, लुका ले। तोरो नंबर रही बेटा। पाउडर, अउ लुबुटुक धरे श्री। लुबुटुक रे। ए पाउडर रे, पाउडर। अब कैसे नहीं खुले रे? चल रे, ते लगा रे, मोर पता नहीं पड़ा। बेरा बे टूरी मन आत। चल भैया। चल, बैठ। ए, मुंह कान में काला लगाए गा? सफेद सफेद, सफेद सफेद काला लगाए मुंह कान में? ये लइका मन काबर मजाक करत होही कथों भाई। अभी देखे तो बने रहिस हे। काला लगा हे कथों। वाह, ओमन तो बने हे ओ। ए, एती आओ। ये कुर्सी में बैठे ना चश्मा वाले। ये हाँ। हाँ, ये बड़े। ये बड़े हरे ना? आ, वो अर्थिंग वाला दिखत हे नहीं? ये अर्थिंग वाले हाँ? हाँ, वो छोटे। ये छोटे हरे ना? हाँ, त ते बड़े अस। हाँ। अब तोर बड़े देना हे, त बड़े पसंद हे कि नहीं, तेला बता। पसंद हे का, कसनो रहा हे। अउ ते हो? त का इहाँ का मैं धुर्रा चाटहूँ एके जी? पसंद हे, पसंद हे करो तबे। पसंद हे का देखा वो हुआ। अइसे? हाँ। चले तुमन भी रह जाओ। सुनत हस सगा? हाँ। अब मोर लइका मन तो तोर लइका मन ला पसंद कर डरिस। हाँ। अब तोर लइका मन ला पूछ ले पसंद हे कि नहीं। चल ठीक हे, मोर लइका मन ला मैं पूछ लेथों। हाँ। अरे ये चंदू, ओए। एती आ बेटा। अभी जो दो झन लड़की आइस, हाँ, अउ आइस। तुंहर मन के पाँव पर के गिस। हाँ। त पसंद करे, केदे लड़की ल पसंद करे हस रे? मैं हाँ, बड़े वाले ला। बड़े ला? हाँ। वाह चंदू, आज ते सही पसंद करे हस बेटा। काबर जो बड़े दिखत हे नी, हाँ। वो छोटे हे। हाँ, मैं ठगा गेंव गा। अरे अइसे कइसे ठगाबे ता जी? मैं उही ल बड़े होई। नहीं, अरे अब ते ह छोटे हरस। हाँ। ओकर ले छोटे हरस नी। हाँ। त ते छोटे ल पसंद करे हस। हाँ। अच्छा से तो करे हस ना। ना, वो नानचुन हे तो नानचुन हे, वो बड़े हे। गऊ। हाँ, उमर में वो बड़े हे अउ बड़े ह उमर में छोटे हे। गऊ। हाँ। वाह, त मैं ठगा गे रहेंव ना? हाँ, नहीं ठगा हस बेटा, हाँ, चल ठीक हे। हाँ, हाँ। अब ए भैरा ल पूछ, अरे ये। चल, चल रे। अभी लड़की आ रहिस ते पसंद करे कि नहीं करे रे? ते कते ल पसंद करेस रे? आय? कते ला? बड़े वाले ला। चल, बचे खुचे मोर। वाह, बचे खुचे मोर जानो मानो हवे नहीं पाँच छे झन। दू झन लड़की आ रहिस हे, एक झन ले पसंद करे, अरे। एक झन ला ते हा। चल बे, मैं दू झन ला मिले हूँ। हे! त दू झन ला लेके का दौरी फांदबे रे? आओ, धान मिंजहूँ, धान। वाह रे, वाह रे भैरा। दादा, हाँ। हमर पसंद हो गे। पसंद हो गे ना? देख सगा सन बात कर, बातचीत कर। ये सगा। हाँ। का हे मोरो लइका मन नी, तोर लड़की ला पसंद कर डरिस। अइसे? हाँ। त सुनो सा सगा। हाँ। अपन घर टाइम नहीं हे, हे नी? हाँ। चट मंगनी पट बिहाव करना हे। सही बात हे। त एक काम कर, आप मन ला बाजा लगाना पड़ही, काबर आप मन लड़का वाले हो। चल ठीक हे, लगा लेबो। मड़वा तुही मन गड़ियाहू। अरे सब्बो करबो सगा। तुंहर सगा वगा होही तहू ला नेवत डार। हाँ। काबर मोर तो सगा मन रेडी हाथ आग बैठ गे। काहे सब चीज ला करबो। हाँ। भाई रे। ओए। जा मोर दोस्त पिंटू ल बला के लाबे। हाँ, भुलात रहेंव यार मैं। आओ, ओ एम गे रिहिस, क्रिसमस में गे रिहिस तेला। ए पिंटू दादू रे, ए पिंटू दादू रे। अरे, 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 अरे। ए पिंटू रे। अरे। अरे, अरे, अरे। चल रे, चल रे, चल रे, बलात हे रे। का? ये? का पादे जी? मैं वह काकर बसरू आगे कहा। ए चेचक में चेक, ए परा रे। कइसे तोला सूत बाई खड़े होय ल नी भाय रे? तैं अइसे नी कर रहते होगा। कइसे रे? बचपन में कच्चा जिमी कांदा नी खवाए रहते। तहन वो हो जाए रहती। वाह रे जिमी कांदा खवाए। ए परा। काय गा एकदम चिचियात रहता। वाह। अरे, ये रे, तोर भैया ल पूछ। चल ना भाई, बाजा लगाबो यार। वाह। का बाजी? हमर मन के बिहाव होही। वाह लुलु। अपनेच मन के ल करथे अउ। हमर होही तहन तोरो होही। तोरो होही ना जी करिश्मा। मैं तो एक नंबर टूरी मांगे हों भाई। ता कइसन वाले बता? एकदम खूबसूरत हे। एक नंबर। अब कइसे रेंगथे बता? हाँ, हाँ। अब ए टूरा के हरे। हाँ, हाँ। ए टूरा के त मोर ले जबरदस्त। ओ कइसे करथे? एकर वाले तइसे रेंगथे। वाह रे, त का वइसने लड़की मन ला बिहाव करके कइसे करहू रे? का हे? ओइसन ला लाबे त भागे उड़े के डर नहीं रहा भाई। वाह रे। नहीं भागे सके गा। चलो, चलो, जाओ, फट ले बाजा लगाओ, चलो तो। चलो, तुमन बाजा लगा जाओ रे।